ये छत्तीसगढ़ के घर कौन हरे गा? ये एती, एती हरे। इस घर हरे? हाँ। पलंग वलंग बेचथे का नहीं? बेचथे, सब चीज बेचथे, खटिया, गोदरी सब। कन्हा जी। बड़े साहब। कोन हे? हाँ, हाँ, आत, आत, हाँ। छत्तीसगढ़ घर ही हरे का? हाँ, ही हरे। वाह, वाह। पलंग वलंग बनाथे का भैया? हाँ, पलंग मिलही। त का का लकड़ी रखे थे? सबे चीज के हवा। सब लकड़ी की चीज मिलही नहीं? हाँ। भैया, मोला ना सोने के चाहिए भैया। सोने के तो बात है, आओ बताहूँ। ये देखा है, सोना के पलंग है। सोनेच के तो आय। अरे मालिक, सोना के नहीं समझस का? ये सोनेच के पलंग हे, सोनेच के पलंग हे, कोनो ला पूछवा लवा, सोनेच के पलंग हे। अरे सोने के पलंग ना गा, सोना, सोने नहीं जानत हे, सोने के कसम से तेला। चिन्हे हो, सोनेच के पलंग तो आय, होइच। कैसे हम सोने के पलंग कह सकते हैं, तेला बता तो। ये देख। सोने के था ना, तेला बता। दिमाग खराब कर दिया, सही। हाँ, सोने के। अरे नहीं, मोला सोने के बोलता है, सोने के। ये देख, ये सोने के का, ये देख। दिमाग खराब कर दिया। ये पलंग। अरे भाई साहब, सोने नहीं बना, रत्न जवाहरात, हीरा, चांदी, सोना। एमा कहाँ बिछा के सोबो जी वाला? सोना, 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 चांदी नहीं जाना। ना तो गला पहिन थान। तो वही वाला सोना, मोला सोना के चाहिए गा, सोना चांदी नहीं जाना। सोना चांदी के पलंग हमन तो नहीं बनान भैया। सोना चांदी के पलंग लेना है तो सोना चांदी के दुकान में जावा। मैं जाब लगही त आप मन ला सोना के पलंग हम मिलही। हमन तो काय लकड़ी के फर्नीचर बनाथन, ओकरे बाद हमन बोरहा हो गए, आप मन बोले हा कि मोला सोने के पलंग है, सोने के महा, ये सोने के पलंग है कहिके, ये दे, तुम्हें बताए हो। तुमन एकदम सोना चांदी वाला चाहिए कहा था, सोना के दुकान में जाए लगही। अच्छा, चलो ठीक है भैया। लेवा ठीक है। सोने के पलंग के लीजा, पहले बता देते रे, मोर अक्कल आ जाती। पूरा टाइम बर्बाद, मोरो टाइम बर्बाद। ए, चलो भात निकाल।